नमस्कार जय जगन्नाथ जगन्नाथ समस्त भले रखिथां। आज दिन समस्त भले काटू। आम वीडियो भल लगे लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करदे। आस देख केते दिन बाद वर्षा होची सकाଳେ वर्षा होता ये वर्षा छाड़ा 2टा खंड बेल सका वर्षा होगा घर तो बाहरी होना वीडियो करवा कौन आस देखिए ये वर्षा छाड़ी मुझे छात पूरा आसी बुलाबुली कर देखिए घर बाहरी होने सका ये आसी देखिए छात पर से पाणीपागटा कौन केमती अच्छी से बुले छात आई देखते वर्षा के सुंदर सुंदर पाग हो सका वर्षा हो बाहरी बढ़िया सुंदर देखा छात पूरा आसी बुलिया रोषे बस सारी कम धंदा सारी आ कौन कर बुलती देखिए बुली बाली जी छातर सब कौन है वर्षा हो नाव के देखिए केत ढांकी सका वर्षा होते वर्षा ढांकी पुणी राति हम बोधे आम आलबरा के गोटे गछ थी वर्षा खाई खाई केत बड़ है पुले खंड तार जो सब गछ छोट छोट गछ बाहरी गोटे लगे केते सब बाहर पुले हो गछ के सुंदर देखा नेली के बसी छात वर्षा नेली के छात सब गछ लगाई नाउ गछ नाउ गचर नाउ है छोटिया छोटिया लंबरा लंबरा छोटिया छोटिया है नाउ गछ लंका गछ भी छोट छोट कषि धरला छोट छोट जो मखला भी कलरा के नटैला आमर छात वर्षा हो कनियर फूल केते बारा अच्छे कि तोली है वर्षा हो तोड़ा बेलू पानी सब मुहर पड़ुची मशा लगुच तोली अल्प तोली छाड़ी सब फूल भी अच्छे नटा कनियारी तोली होनी उपरक अनेला पानी पड़ुची से नहीं तोली है नेली से वर्षा केते नेली लगी प्रबल नेली लगी छात पचिगला वर्षा जोर काचुची काचुची ब्रेक धरुनी गछ पचीज ना काली लगे पुणी काली वर्षा आज न्यूज कहते गछ मरीज तोरा गछ नष्ट हो सब वर्षा छाड़ी जाऊ नहीं पाड़े लगेदेव जी पचे पचे कौन कर यही गचर बड़ गचर देख लंका कमान धरी आसले छोट छोट कलरा भी नटैला वर्षा काची काची पूरा निराली चढ़ा छाड़ू सकाल है वर्षा का ढालू ढालू पकई कुंभकर्ण रकम नाउ कौट पची नाउ भाई पची नहीं पड़ कहीं आ कौन छा पची अधिक जाम है तो से पची पदिन देखिलु टिके टिके इंची इंची गछ बनता काली दिन छाड़ी दे आज देखला बेलू 2-3 इंच नेखा बढ़ीगला गछ एड़ा कुंडा कौ टेक्टिका नहीं आसो ये कर थोब छोटिया दिन टेक्टिक आनी थोदब छाई वर्षा जो न हो थोदब वर्षा हेनी कि माछ पड़ी खाली चिंगुड़ी मु खाइबिनी गुरुवार बोली से चिंगुड़ी माछ पड़ी केते 500 खंड 600 जाऊँ आसते आई हाथटे मुझे केमता सतरे बढ़िया ठंडा वर्षा हो खरा हो सार्ट गोटे गली पड़ी वर्षा पकड़ा ततर नहीं पड़े गोटे रही जाइए नहीं जाओ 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 जाऊँ अच्छा रखीदे स्कूल ड्रेस चिरा हो सिलाई कदा पिंधि जो ओदा में दायित्व से पिंधे पलैब आ कौन कौन कर स्कूल ड्रेस धूली वर्षा है गली पड़ी नेली चढ़ी हो जाऊँ छात बुलाबुली से सरीगला आम नईकी जाइए बाबू जाल पकई चिंगुड़ी आनी गुरुवार मुझे खाइबेनि बोली चिंगुड़ी से नहीं बहुत नहीं
ଚାଲ କେହି ଧରିକି ଆମେ ଯାଉଛି ବାଛି ଦିଅ କୋଉ ବାଛନ୍ତି ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ବାଛି ଦିଅ ଶୀଘ୍ର ହେଇଯିବ ଆଉ ଯାଉଛି ରହିଲି କାଲି ସକାଳେ ପୁଣି ଦେଖା ହବ। ଏତେ ଜୋରେ ବର୍ଷା ହେଉଛି ଯେ ଛାତରେ ବର୍ଷା ଜୋରେ ଉଠେଇକି ଆସିଲା ମୁଁ ଲୁଗା ସବୁ ଶୁଖେଇଥିଲି ସକାଳେ କହିଲି ପାଣି ନିଗିରି ଯାଉ ଆଉ ବର୍ଷା ଏତେ ଜୋରେ ଢାଳିଲା ହେଲା ତତରେଇ ନେବି କ'ଣ ଛାତରେ ଏତେ ନେଳି ହେଇଯାଇଛି ଯେ ଗାଣ୍ଡିଆ କଚଡ଼ା ଖାଇ ଉଠିକି ପୁଣି ଲୁଗାପଟା ନେଇକି ଦୌଡ଼ିଲି କେତେ ନେଳି ହେଇଯାଇଛି ଛାତରେ କାନ୍ଥ ଫାନ୍ଥ ସବୁ ନେଳି। ଏ ବର୍ଷା ଦିନ ହିଁ ନାସନା ଦିନ ସବୁଠାରୁ ଖରା ଦିନ ହିଁ ଭଲ ସବୁଆଡ଼େ ଖାଲି ଶୁଖିଲା ଶୁଖିଲା ଯୋଉଠି ବସିଛୁ ପୁରା କିଛି ଲାଗେନି ଯୋଉଠି ବସିବ ନେଳି କାଦୁଅ ମାଦୁଅଛି ନାସନା କାଦୁଅ। ବର୍ଷା ଦିନ ସବୁଠାରୁ ନିଙ୍ଗୁଡ଼ା ଦିନ ଖରା ଦିନ ଶୀତ ଦିନ ସବୁଠାରୁ ବେଷ୍ଟ ଦିନ ଖାଲି ବର୍ଷା ଦିନ ଯାହା ବି ହେଲେ ଦରକାର ଆଉ କିଛି ବର୍ଷାରେ ବହୁତ କାଦୁଅ ଖାଲି ସବୁଆଡ଼େ ଯୋଉଟା ଦେଖିବ କାଦୁଅ ପଚର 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 ହେଉଥିବ କାନ୍ଥ ଦେଖୁନ କେମିତି କଳା କଳା ହେଇଯାଇଛି ଛାତ ହେଇ ବାଉଁଶ ଫାଉଁଶ ସବୁ ଛାତରେ ଥୁଆ ହେଇଛି ଘଷି କେତେ ଥୁଆ ହେଇଛି ଯାଉଛି। କେତେ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଆଣିଛନ୍ତି ନଈକି ଯାଇଥିଲେ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଧରିକି ଆଣିଛନ୍ତି ବୋଉ ତାର ସବୁ ମୁଁ ଆସିଲା ବେଳକୁ ଛାତ ଉପରେ ବୋଉ ତାର ବାଛି ସାଇଲାଣି ଆଉ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି କେତେ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ବାଲିଗୁରା ବୋଉ ତାର ବାଛି ବୁଛି ଦେଲୁ ରାତି ରୁଟି କଲାବେଳେ ଭାତଦେବି ଆଉ ସେ ତାର ଖାଇବା ଆଉ ମୁଁ ଗୁରୁବାର ଆଉ ଯେତିକି ରହିବ ମୋର କାଲି ଆଉ ଯେଦିନ ଖାଇବି ସେଦିନ ମାଛ ପଡ଼ିବନି ଯେଦିନ ନ ଖାଇବି ଆଜି ଗୁରୁବାର ଖାଇବି ନା ସେଥିପାଇଁ ମାଛ କେତେ ପଡ଼ିଛି ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଅଳ୍ପ ଭାଜିଥିଲା ବାଛର ଅଣ୍ଡା ଖୋଳ ଗୋଟେ ଆଣୁ ତା ପାଖରେ ଲଗେଇବା ସେ ଖାଲି ନାଙ୍ଗୁର ପିଟୁଛୁ ଗୋଡ଼ ଉଠଉଛି ଖାଲି ନାଚୁଛି ପଡ଼ିକି ହେଇ ଡାନ୍ସ ବାଡ଼ଉର ହେଇ ଯେଉଁ ପିଞ୍ଛ ଅଛି ଏଇ ସିଢ଼ି ପାଚରେ ଯେଉଁ ବାଡ଼ା ନହେଲେ ଗୋଡ଼େଇ ମାରୁନ ତାକୁ ଗୋଡ଼ ହାତ ଧୋଇ ସାରିଲାଣି ସେଇଥିପାଇଁ ମାନ ନହେଲେ ସବୁ ଡାନ୍ସ ବାଡ଼ିଆ କ'ଣ ପିଛ ହେଇବା ବାଡ଼ା ଥୋଇଛି ସେଠି ମଶା ଖାଇଛି ବାଡ଼ା ତା ଭୂତ ଲାଗିଛି ହମା ତା ଭୂତ ଲାଗିଛି ଏଇ ଗଲା ଝାଡ଼ୁ ଏଇ ଏଇ ଓଙ୍ଗଡିଂ ନାଗ ହମାକୁ ମଛା ଡାଁସ ଲାଗିଛି ବାଡ଼ା ହେଉଛି ପିଞ୍ଛରେ ଗୋଟେ ପିଞ୍ଛ ଚିରା ହେଇକି ଡାଁସକୁ ବାଡ଼ା ହେଉଛି ପୁରା ସ୍ଥିର ହେଇଗଲା ଦେଖୁନ ତା ଡାଁସ ବାଡ଼ ସେ କେମିତି ସ୍ଥିର ହେଇଯାଇଛି ବଢ଼ିଆ ଲାଗୁ ତାକୁ ଆଉ ପୁରା ଆଉ ହଲୁ ନାଚି କୁଦି ପଡ଼ୁଥିଲା ଆଉ ହଲୁନି ପୁରା ସେଇରେ ବାଡ଼ିଲେ ଡାଁସ ମରିବ ଦୁଦୁର କରିବେ ଡାଁସକୁ ବାଡ଼ିବ ସେ ମରିଯିବ ସେଇଠି ଆଉ ହଲଉଛ ଜାଣିକି ଯେମିତି ମାଛି ଗୋଡ଼େଇଲା ରକମ ତାକୁ ଗୋଡ଼ଉଛ ଭୁସ୍ କିନା ପାରେ ପକେଇବ ସେ ମରିଯିବ ଖାଇଯାଉ ତାକୁ ମାଛି ମଶା ଆଉ ଡାଁସ ଲାଗିଲେ ଭାରି ବିରକ୍ତ ହଉଛି ସେ ଚାହୁଁଛି ମୋ ଦେହରେ କିଛି ନ ବସୁ ଏ ବଜାରରେ ଯାଉଛ ଅଣ୍ଡା ଖୋଳ ନେଇ ଆସିଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତାନି ଗୋଟେ ଲଗେଇ ଦିଅନ୍ତେ ଗୋଟେ କଣରେ ସେ ବଢ଼ିଆ ଗନ୍ଧରେ ଘଣ୍ଟେ 2 ଘଣ୍ଟା ଦଳନ୍ତେ ମଶା ସବୁ ଛାଡ଼ିକି ପଳାନ୍ତେ ଧୂପଠାରୁ ଅଣ୍ଡା ଖୋଳ ଭଲ ଗନ୍ଧେଇବ ସେଇଠି ଥା ସନ୍ଧ୍ୟା ଆଉ ଟିକେ ସନ୍ଧ୍ୟା ଦେଇ ସାରି ତତେ ନେଇଯିବି ଗୁହାଳକୁ ଧୂଆଁ ଲଗେଇଦେବି ଧୂଆଁ ନହେଲେ ମଶା ଧୂପ ଗୋଟେ ଲଗେଇଦେବି ଫେର ଶୋଇବୁ ଏତେବେଳକୁ ନେଇଗଲେ ତୁ ଗୁହାଳ ମୁତି ହଗି ଦଢ଼ି କରିଦେଇଥିବୁ ଆଉ ରାତିରେ ଶୋଇବୁ କୋଉଥିରେ ସିଏ ଶୁଣିବ ଏ ବୋବ ଏ ନେ ବୋବ ବୁବୁ କ'ଣ ଶୁଣିବ ପଇସା ନେବା କଥା କହିଲେ ବୁବୁ ଦୌଡ଼ି ଆସିବ ଏଇ ନେ ବୁବୁ ମଶା ଧୂପ ଆଣିବ ନା କ'ଣ ଆଉ ଅଣ୍ଡା ଖୋଳ ହଁ ଟୁଲିଆ ପାଖରେ ଅଣ୍ଡା ଖୋଳ
दुकान अंडा सरी से थोड़ा आनी लगे मशा छाड़ी पड़े पूरा प्रबल गंध हम एरिया छाड़ी मशा पड़े कि समय मशा धूपठार मशा पूरा दूर हो पड़े उड़ी उड़ी धन नौ कदलीपति तार भल कर बणी तार है तले तार खुंटी खुंटी खाऊ 3टा बणी ता छुआ पड़े ता छुआ पड़े बणी छुआ पड़े बत तार सुड़ू सुड़ू होता है फुलेगला मेचे धरती पानी पुणी दौड़ गई हाँ कदलीपति तो सही ब्रेक कर रही जाए बढ़िया मजा खाई दे सरीगला झरी पक सरीगला झरी पक जो बाहर से गोटे उड़िला बेलू से पड़े उड़ी उड़ी धन नौ एपट सेपटे पटापट धन नौ कदलीपति गचर बढ़िया मजा कर छता नहीं आइल ना बणी बाबा पेंचर झरी पकवा गोडे गोडे तो खाऊ से कुकुड़ गोटे आनी उड़े कदलीपति गई पूरा मानने तले बसुना खाली उड़ुन जाऊ उड़ुन जाऊ कदलीपति बा मेचे गुड़े आई झरी पक बाहर उड़ी धर नौ आने रहीगले कदलीपति गचर बही सरीगला सब खाईदे चढ़े सब खा ये 2टा खाली खाऊ से खाईदे सरीगला।